हैरत जी गाल है। कपड़ा दान करण वारा डिठा, धन दान करण वारा डिठा, घर भी दान करण वारा डिठा, पंहिंजो सब कुछ दान करण वारा भी डिठा, सजी माल मिल्कियत ॾियण वारा भी डिठा, पाण खे दान करण वारा भी डिठा। कोई घर वारे, कोई पैसो वारे, कोई धन वारे समझींदो आहे, पर दाता तू पूरो परिवार वारे छॾियो। कोई कपड़न जो दानी, कोई धन जो दानी, कोई केड़ी भी शय जो दानी, पर पुत्रन जो दानी सिर्फ वाहिद गुरु गोबिंद सिंह महाराज ॿियो कोई न। पुत्रन जो दानी ॿियो कोई भी न। कमाल जीवन रहवा सतगुरु जो, जे पुत्रन 9 सालन जी उम्र में पिता कुर्बान करे छॾियो। पुटनी पिता वारियो आहे, जॾहिं पिता थिया आहिनि त पंहिंजा 5-7 सालन जा लाल भी सतगुरु कुर्बान करे छॾिया। पुट हुया पिता वारियो, पिता थिया पुट वारे छॾिया। कंहिं ते वारिया? असां ते। कंहिंजो सवाल हूंदो आहे शहादत छो थी, छाजे लाइ थी? साध संगत जी शहादत जी वजह असां तव्हां ईअं रुमाल पाए, पोतियूं सजाए, अची करे मांग भरे, मथे ते बिंदी लगाए वही सिघूं, पंहिंजे धर्म में आज़ाद रही सिघूं, शहादत तॾहिं थी। सतगुरु खे छा पई हुई पंहिंजो घर उजारण जी, सतगुरु खे छा पई पंहिंजा ॿार कोहाइण जी। तव्हां जा ॿार ज़िंदा सुखी वसी सघनि, तॾहिं सतगुरु पंहिंजा ॿार दीवारनि में चिणवाए छॾिया। देश क़ौम जी सॼी आफ़त सतगुरु पंहिंजे मथां आणे छॾी। माफ़ कजो साध संगत जी, जे सतगुरु पंहिंजा ॿार, पंहिंजो परिवार न लुटाइनि, अॼु असांजा परिवार घर में सुखी न वसे न। काथे घर में वही करे न शुक्राना ज़रूर कंदा कि ओ दाता तू पाण खे उजाड़ियो तॾहिं असां वसी सघियाऊं। जे तू पाण खे न उजाड़िया त असांजो त कोई वजूद ही न हुयो, कोई सुञाणे ही न। शायर चए थो न, मैं बात कहूं अब की न तब की, बात कहूं उस वक्त की, अगर ना होते गुरु गोबिंद सिंह तो सुन्नत होती सबकी। कोई न सुञाणे असांखे। 1.25 लख जणिया हिक ॾींहं में लाहे करे औरंगज़ेब दीन मटाए पियो। 1.25 लख माण्हू हिक ॾींहं में ज़ुल्म करे पंहिंजे धर्म में आणे पियो। जेड़ी माल कुरलाए उठिया पंडित, कॾहिं कॾहिं त हैरत ईंदी आहे। ब्राह्मण दुखी थिया, पंडित दुखी थिया, असांजे गुरु तेग बहादुर साहिब वटि विया। पंडित दुखी थिया, असांजे सतगुरु वटि विया। अॼु जेड़ी माल असांखे दुख ईंदो आहे, असां गुरु खे छॾे पंडितनि वटि वेंदा आहियूं। त मूंखे हे ॾस बि ॾियो, हे टिपणो बि ॾियो, मूंखे ॿुधायो मां छा कयां। अड़े जेके पाण तुंहिंजे सतगुरु जा मोहताज आहिनि, जेको तुंहिंजो गुरु गुरनि जो बि गुरु आहे, जंहिंजे दर ते महापुरुषनि लाइ बि अरदासां थियनि थियूं, तू पंहिंजो पीउ छॾे करे, पीउ अमीर हुजे, पंहिंजे पीउ वटि सभु कुझु हुजे, ॿार घुरे चाचे को ख़र्ची ॾे मूंखे, गिला कंहिंजी? गिला कंहिंजी? पीउ जी। छो मां तोखे मना कई तू चाचे को घुरेंदो? मां तोखे न ॾियां पियो। पीउ वटि अरब खरब हुजनि, असां वञी मुंहिंजे दोस्त को घुरूं त मूंखे हिन शइ में कमु आहे, मूंखे पैसा ॾे। गिला कंहिंजी? गुरु हुजे गुरु नानक, गुरु हुजे गुरु तेग बहादुर, गुरु हुजे गुरु गोबिंद सिंह महाराज जहिड़ो सभु कुझु वारण वारो, पोइ बि असां जहिड़ो वञी ॿिए कंहिंखो घुरे निंदा कंहिंजी? असांजी आहे? असां में कमी आहे, गुरु में त न आहे। कोई इक वारे, कोई दो वारे, तू देश कौम तो सत वारे, गुरु गोबिंद सिंह महाराज लाइ चवंदा। कोई हिक वारे, कोई ॿ वारे, समझींदी आहे दाता तू देश कौम तो सत वारे छॾिया। 4 लाल, हिक मां, हिक पिता, सतों पाण खे। कोई इक वारे, कोई दो वारे, तू देश कौम तो सत वारे। 7 वार के कहंदा भाणा मिठा लागे तेरा, सरबंस दानिया वे देना कौन देऊगा तेरा। तुझो कर्ज कीअं लाहींदासीं? असां वटि कोई पंहिंजी शइ हुजे, उहा बि गुरु खे सौंपण लाइ तयार न हूंदा आहियूं। तारीफ़ आहे त मुंहिंजी आहे, मां कयां थी, मां कयां थो। निंदा आहे त पोइ हा सभु कुझु गुरु कराए थो न। एॾा सियाणा आहियूं असां। कराए त गुरु थो न, मां त कुझु नथी कयां। गुरुद्वारे नथी अचां, हा पोइ गुरु जो हुकुम न थियो हूंदो न।
गुरु तोखे मना कई तू न अच, गुरु तोखे फोन कई तू न अच गुरुद्वारे, नथा अचूं, मन नथो थे तो पो गुरु ते आ साईं गुरु जो हुकुम न थियो। पर जे अची भी हूंदा न, जे हिक पाठ वधीक कयूं था, पो हिक हिक खे खोले खोले ॿुधाईंदासीं। अॼु मां 2 पाठ सुखमनी साहिब जा कया, पो ये तू क्या, ये गुरु न कराया। पाठ क्या तू क्या, न घुरायो तो गुरु न घुरायो। वाह बंदा तुझी सियाणप। पर सतगुरु छा चवंदा, सहस सियाणपा लख होए त हिक न चले नाल, हिकड़ी भी गॾु न हलदी। तू केतिरो भी सियाणो हुजे न, आखिर गुरु वॾो आहे तो। जाथे असांजी सियाणप, असांजूं चतुरायूं ख़त्म थींदियूं न, मुंहिंजे सतगुरु जी सोच शुरू ई उतो थींदी। अहिड़ो सतगुरु जे साथ संग जी धन गुरु तेग बहादुर साहिब जो फरमान आहे, हिकु शब्द जी हाज़िरी गजी लॻरायो, उनखां पोइ कंटिन्यू विचार जी सांझ हूंदी। संगत खे वेनती आहे, हिकु शब्द सतगुरु बयान करिंदा असांजे तव्हांजे जीवन ते। कोई पुछंदो आहे शहादत थी छो। गुरु अर्जन देव महाराज जड़ी माल तत्ते तवे ते वेठा न, साईं मियां मीर अची पुछो हुयो, दाता छा ज़रूरत पई आहे, छो कयो दा। सतगुरु चयो, साईं मियां मीर याद आ, कंहिं वक्त तू पुछो हुयो ता गुरबाणी में लिखियो आ, तन मन काट काट सब अर्पी विच अग्नि आप जलाई। उते तव्हां सवाल कयो कि पातशाह पंहिंजो तन मन वारे करे कटे करे केर बाहि में साड़े सघे थो। गुरबाणी त तव्हां चवंदा कॾहिं ग़लति न आहे, चवंदी पोइ इहो कीअं लिखियल आहे। गुरु अर्जन देव महाराज चयो, साईं जी तव्हांखे जवाब ॾींदासीं, हिकु ॾींहं जो तव्हांखे जवाब ॾींदासीं। साईं मियां मीर अॼु उनजो जवाब ई त ॾियूं था। ॾिस तोखे चयोसीं, जे गुरु सां इश्क बणिजी वञे न, गुरु सां प्रीत बणिजी वञे, सिख भाणो मञण ते अची वञे त ॾिस इहा ई बिद बणबी आहे, तन मन काट काट सब अर्पी विच अग्नि आप जलाई। साड़े छॾियो आहे पाण खे। सतगुरु ज़रूरत छा पई आहे, तव्हां चाहियो हिकु पल में सभिनि खे ख़त्म करे छॾियो, तव्हांखे छा ज़रूरत आहे तता तवा बर्दाश्त करण जी। उते सतगुरु चयो, जितने जिस्म पर पड़ेंगे छाले उतने सिख होंगे सिद्क वाले। माफ़ कजो साध संगत जी, अॼु हर को पंहिंजे मन में झाती पाए, असां में सिद्क आहिनि, असां में सिद्क आहिनि। असांजा सिद्क ख़त्म थी चुका आहिनि। असांखे दुनिया जा रंग, दुनिया जा तमाशा, माया मोह एॾो मिठो लॻो आहे न, त सतगुरु को परिवार वठी बि एहसान फरामोश थी वेठा। सतगुरु शहादतां ॾिनूं ताकि असांजे मन में सिद्क पैदा थिए, असां सिद्कवान बणिजी सघूं। गुरु तेग बहादुर साहिब महाराज फरमान करिंदा, बीत जहे जन्म अकाज रे, बग़ैर कंहिं कम जे ज़िंदगी गुज़रदी वञे थी। निस दिन सुन के पुराण समझत नहीं रे अजान, काल तोहे पहुंचियो आन कहाँ जाए भाज रे। डेली तू कथा वार्ता ॿुधे थो, डेली तू वेद पुराण पढ़े थो, पर तोखे अञा भी समझ नथो अचे काल तुझे मथो बीठो आहे, काॾे भॼी वेंदे। साहिब चवनि था, अस्थिर जो मानियो देह सो तो तेरो होए है खे। जंहिं देह खे, जंहिं शरीर खे तू मने वेठो आहे मुंहिंजी आहे, मां गॾु आहे, इहा त मिटी थी वेंदी। क्यों न हर को नाम ले मूरख निलाज रे। छो नथो सतगुरु जो नालो जपे, ओ चरिया ओ बेशरम इंसान छो नथो जपे। सतगुरु धड़को भी ॾिनो आहे, सतगुरु ईअं करे भी ॻाल्हायो आहे, तो चरिया ओ बेशरम इंसान छो नथो जपे। साहिब चवंदा, राम भगत हिए आन छाड़ देते मन को मान, नानक जन एह बखान जग में बिराज रे। अचो साध संगत जी हिकु शब्द जी हाज़िरी गरजी लॻरायो।